मन्नै कहूँ था। हाँ। इब कहो ना, तो पाछा मरोड़ नहीं करेगी। इब मन्नै बात करी थी उसतै, बिचौला तै, न्यू बोल्या, इब किसे नै दिखाणा हो, छोरी दिखा सकै है, पाछा किमे नहीं ओटूंगा मैं बात। मैं तो किमे को मरोड़ करूँ ना, तेरे मन में फर्क सै। फर्क सच्चा है, ठीक सै, मैं कह दूंगा, फिर तू न्यू कहेगी तन्नै देखी कोनी दाऊ, ये अपणा चाल अर गेल्लै बोल बतला के दाऊ देख लेगी, मैं के बोलूंगा बोड़िया गेल्लै। थम के सोचो हो, अक एकला ए जाओगा? गेल्ला जाऊंगी, जाम राख्या छोरा। हाँ, तो देख लिए दाऊ। ठीक सै, मैं देख आऊंगी। हाँ। कद जाणा है? तड़कै चालणा है। हाँ? राम राम ताई। राम राम बेटा, राम राम। राम राम भाई। ताई, एक काम कह के गया था, वो करया तन्नै? अरे भाई, भूल गई मैं तो, मेरा तो दिमाग ठिकाणे ही नहीं रंदा, मैं के करूं? ताई, यो काम तो करवाणा था। ले, मेरी तो लिकड़ गई अक्कल। अक्कल लिकड़ गई तो अगला किमे कह के गया होगा। ओहो, अनिल खातर कह था अर मैं तो भूल गई। अच्छा, अनिल इस आला भाई, मैं भी न्यू कहूँ भाई, काम धंधा तो किमे करदा कोनी, जै काम धंधा करै, लैन सर लाग्या रहै, तो कोई रिश्ता आला आ भी जा। ठीक कहे स्याणा। बेटा, आओगा ना जिब जरूर याद करके कहूंगी। और के ताई, किमे कामयाब हो ज्या, मैं तो सारे दिन काम करूँगा, मेरी माँ भी सर पे बैठा रही उसनै, बिरान माटी म्हारी, काम करदा है, तड़के लिकड़ जा, ना खेत का, वही तो भाई। किते पावै किते। न्यू थोड़ी काम चलेगा। और न्यू किते 10-5 हजार की नौकरी ठा जाए, अपणे रवि की तो जाण पछाण है। जाण पछाण है और के। कई बड़का काम करवा रखे हैं। अरे बेटा, हाँ। बैठ, तू न्यू बता, चा पियोगा कि दूध गरम करके ले आऊं? बस ताई, चा तो, यो काम करवा दो तम, इसनै घर तै किते लिकड़ जा ना, हाँ। मेरा पैंडा छूट जा, लोग न्यू कह तेरा भाई न्यू गाळां मांडै, रोज के उलाहणे। उलाहणे सै भाई। अर कहूँ हूँ जद मेरी माँ मन्नै खाण नै आवै है। अरे बड्डे स्याणे न्यू कहा करैं, करै तो अपणा अर सुथरा लागै दूसरे नै। न्यू कह की न्यू बात सै स्याणा, अर ये तो जिकरे चाल्लै भी सै। बोल्या, चाम का प्यारा कोनी, काम का प्यारा सै। साची बात सै यार। हाँ, ठीक सै ताई, करियो रवि आगे बाबा। अरे, ठीक सै बेटा, जरूर करूंगी याद। बता, देखा ना, छोरे के सिर के बाल भी उड़ गए काम करदे करदे, कितनी तो आज लग गया था कि काम करण खातर है। ठीक है सब। उसनै तो शर्म कोनी आंदी। माँ। हाँ। बाबू, तो हम आड़ै बैठे, मैं सारा टोहंदा फिर आया थमनै। बैठ जा। बैठ गया। हाँ रे, वो सुरेश आया था भाई, अर मेरे तो बताणी याद नहीं रही, उसने भी लगा दी उसके भाई नै किते। अरे माँ, वो लागण का तो कोनी, कड़ै लुआ दूं। क्यों? क्यों के? पहला लुआया जो मन्नै, हाँ। वो दारूड़े तै भाज्या। ओहो, भाई, मन्नै के बेरा था, तन्नै पहले लगवा लिया, वो तो चक्कर काटै सै। आया था वो, न्यू कहता कह दे उसनै, किते काम धंधा कर लेगा, लगवा देगा किते। बाबू, एक बात बता, इब लुआऊं ना, किसे धोरै हाथ पैर तो मन्नै जोड़ने पड़े, हाँ। फिर बेइज्जती मेरी होवै है। तेरी होगी। कड़ै तो काम करवाऊं, कड़ै नहीं करवाऊं उसका मैं। या बात तो ठीक कह सै छोरा। तो यो किसे आगे सिफारिश लावेगा, हाथ पांव जोड़ेगा, कहोगा। कामयाब हो जा तो ठीक, अर ना वो कहावत कोनी सै, बोले, अच्छे तो हो जा तो मेरी के भाग, अर ना मरो ना ही बामण। हाँ। सच्चाई है बात। सच्ची बात। सच्ची कहूँ मैं तो। मेरी बात सुन, इब हमनै के सपने आवैं थे भाई, इब तेरी माँ आगे कह था, मतलब उसनै किते काम धंधा लगवा दे, हमनै न्यू बेरा सुरा काम पहला लगवाया था, छोड़ के भाज्या। अरे बेरा बाबू तन्नै, मन्नै चार पांच जणा का तो इब काम करवाया नहीं था। हाँ, करवाया था। सारे ओड़ै डट रहे हैं ना, जबे मेरा नाम चालै सै। अरे उसनै इस बात का बेरा पट्या ना, वो जबे थारे धोरै आया है। और मेरे ती कोनी कहंदा, या बात है कि मेरे ती भी तो कह लो गल्ल है। शर्म चढ़ रही बेटा, तेरे ती क्या न कहवै। कहण तो हमनै आवै सै जो हमनै बेरा कोनी बात का। अर चल, मेरे बेटा खातर चूरमा चूर राख्या सै, रोटी घाल दूं मैं छोरे के। हाँ, घाल दे। हाँ, जा रही हूँ। चल रे बेटा, तेरी खातर भी ले आऊंगी पिंडी बोच के। ये इतना। ठीक सै। आ जाई बे। आग धर के लाइए छोरा रे। आऊँ बाबू। मैं धर ले आऊंगी दो पतंगी, क्यों छोरा नै दुखी करै। भाभी। हाँ। रोटी खा। शर्म आवै है माड़ी मोटी, हैं? उठ के आया गुदड़ियां में दलेती घाल दियो। रोटी आले काम करै है? और? के करै है? रोटी तो घाल दो, भूख लग रही बस। शर्म हो ना थोड़ी मोटी, तो पाणी में डूब के मर जी। शर्म ने के कर दिया? और के करेगा? हैं? तेरी हाण के टाबर हैं ने, कमावै हैं, घर के आगे ल्याके हाथ पे दो आने धरै हैं, तू के करै है? बत्ते ना मारै, रोटी घाल दे। ठीक। मैं बत्ते मारूं हूँ? और के, और कौन मारै? तू ए मारै बत्ते। सवेरे दिमाग खराब करण लाग रही, उठदे। उठदे होया करै दिमाग खराब, जुकर मेरा होया है, ठीक है? वो माणस है ना, सवेरे लिकड़ के चालेगा काम धंधा खातर, उन्नै बेरा, उन्नै सारे परिवार का पेट क्यूकर पालना है, पर तन्नै शर्म नहीं आंदी। और बड़े तो भाई भी, भाई तो मेरा है, करे तो क्या बात होगी? भाई तेरा है तो तळेगा उसनै? तळेगा। हैं? नू सोचनी चाहिए, मेरे तै बड्डा है, वो किमें काम करे है, जब वो तेरे तै घणा करे तो ले मैं आधा ही कर लूं। ठीक सै, मैं माँ नै बुला के ले आऊं। बस, मैं इन्हें बुला के ले आऊं छूं। माई। माई मारे सै, माँ मन्नै कह देगी और इसतै बद्दी के होगा? देख माँ, इसके जवाब, सवेरे उठदे रोटी मांगी। के हो गया है? कदे तो सीळा माथा बोल पड़्या कर तू बेटा। माँ, सीळा माथे बोली हूँ, ठीक है? के बोली? आज मेरी कहेड़ी है ना, थमनै लागे तो है भूंडी, पर इसके अच्छे खातर कहूँ हूँ, ठीक है? जब दो माणस घरां देखण आवे ना, भिड़ते नू पूछेंगे, अक छोरा के कमावे है, माड़ला के करे है, खाट तोड़े है, खावे है, पीवे है, हागे है, सो जे है, यो करे है, हैं? इसतै बड्डा है वो, मानूं हूँ चल यो छोटा है घर में, पर काम धंधा वो भी करे है, सारे घर का पेट पाले है। यो के करे, खुद खुद का खर्चा नहीं काढ सकदा। बेटी, कर लेवेगा, प्यार तै बोल दिया कर। कद कर लेगा? सवेरे सर पर चढ़ लिया। बेटा। राजी सलाह भी कह सके है। तो बेटा, तू इतनी सुणन लाग रहा, अर तू बिना कहे काम कर ले तो के जी नै आवे है तेरे? हैं? काम करया करे, काम करता है बालक सुथरा लागेगा बेटा। ना, यो तो सवेरे पहली बस नहा ल्यो, अर पहर के टोपी जेंटलमैन बन ल्यो। बेटा, मन्ने कह दी, तेरा देवर सै। काम धंधा देख लेगा, काम पे लिकड़ के जागा ना तो इस घर में रोटी मिलेगी, नहीं एक धर लाख तो इसने रोटी नहीं है। तू कौन सा देण आली? मैं हूँ इब देण आली। अच्छा। सुन ले भी इसकी, देख। तू सुन ले। काम का प्यारा हो सै, चाम का ना होता। मेरे तो हाथ गोडे टूट जावेंगे, रहना थमनै सै। तेरा किते रिश्ता ले लूंगी, किते देख ले नौकरी, भतेरी प्राइवेट सै। कोन देखूंगा। जा, एक वो भर ल्या पाणी का मटका, मर गए तिसाए। ठीक, जाऊं। बिना कहे काम ना करे, 24 घंटे की इस घर में तो कलेश ना लिकड़ती। मैंने भी दिमाग खराब कर रखा है, सब तै घणा काम करूं, फिर भी मेरा डंडा रह, यो कर ले, यो कर ले, यो कर ले। दे दूं। ओ लाट साहब, के करण लाग रहा है? भाई, खेलण आ रहा था। काम कौन करेगा? सारा दिन तेरा बैठे बैठ रहेगा के? तो के हुआ भाई साहब, 2 घंटे तो खेलण आऊं सांझ नै। और तू भी तड़के आ जा इसके धोरै, के बात है? भाई, काम कौन थारा घर में? तड़के ले यार इसके धोरै आ जा, चल बैठ गिंडी, बैठ गिंडी, बैठे गिंडी रहेगी, और भी किमे होगा। इसने ना कहो कि मैं क्यों कहूँ? हाँ, क्या तो कौन कहूँ, तड़के ना आ जायो। फिर के बात होगी यार, दोस्त खेलण जावां कट्ठे, जद बुलाणा आ जे है। भाई, इसने छोड़ दे गिंडी ना, काम धंधा कर ले। इब या काम धंधा करण की उम्र सै तेरी, भतेरे दिन खेल लिया। घणी सारा धोरै बेइज्जती नहीं करे यार, अपना घर आके लिए। बेइज्जती नहीं करे, बेइज्जती इतनी लागे तो काम कर लिया कर। अरे तो के बात होगी, थोड़ी देर खेल लेवा तो भाई। सारा दिन लिकड़्या रहा, तेरी भाभी का फोन आया, काम का हाथ को लांदा, नू कोन करदा, नू कोन करदा। सांझ नै 4 बजे तक, 6 बजे तक तो खेलण आऊं मैं, बताओ। उसे में भाभी का भी दिक्कत होगी और उसमें तेरा भी होगी। जुआर के रोटी भी वाई ल्यावे, ना जुआर ल्यांदा खेत में, ना तरती किमे काम कर ले, पाणी तू ल्यांदा नहीं। पाणी लिया था, माँ पे पूछ लिए तू। माँ पे पूछ लिए, एक रोटी पर खेत में तै लिया तो क्यों जाता रहा? अरे तो के बात होगी, क्यों बहस करण लाग? भाई, किमे काम का हाथ को लांदा यो, और तू भी ऊंचा बोला है। थारा घरां काम कोन, जा काम कर ले भाई, छोड़ दे इसका पंडा, जा काम धंधा कर ले अपना। ठीक। तड़के आ जा आड़ै। भाई, नू यार दोस्त नू नहीं कर दे। मैं तेरा थप्पड़ मारूंगा। ना, ना भाई साहब। हाँ, ना, ना भाई, चल, लाट साहब बन गया। ए, आऊं सूं, स्याते के रुक जा ना। हाँ। अड़ै कद बैठी है? काट देख भाई, हाँ। अड़ै कद बैठी है? अरे, वा तेरी आंटी बुलाण लाग रही है सत्संग में, अर मैं न्यू बाट देखण लाग रही सूं, अक एक वा तेरी ताई और आवे थी। तू क्यूकर आ गया इतनी बखत? छोड़ आया मैं कंपनी में। बावळा हो गया के? मन्नै कोन करणा काम कुम किमे भी। क्यों? क्योंकि सारा दिन तो मैं काम करूं, फिर मेरे डंडा चढ़ाए रखे हैं, फिर मन्नै कोई तनख्वाह बधा दो ना, तनख्वाह बधाई, मैं तो छोड़ के आ गया अपना। एकदम तो तनख्वाह ना मिल्या करे। इब एक तो दिवाली का बोनस मिला है तन्नै, अर फिर साल 6 महीने करे है ना, जब काम देख के ना फिर बढ़ाया करे 100-200। और मेरे बोनस देख जा, एक वो लाट साहब दोपहरी मोड़ खेलण लग रहा था, एक बार बुला के ल्याऊं था, फिर राम छुटा के भाज गया। खेलणा खेलणा रह के उसका सारा दिन। तो तू उसकी बहस करेगा के? वो ना करता तो तू भी घर ना बैठा। सारा काम मैं करूं, ठाली उसने बैठा रहा, सर पर चढ़ा रही तू तो उसने। फालतू ना बोल्या करे। हाँ, मैं फालतू बोलूं हूँ। एक तो नौकरी ना मिलती, और नौकरी मिल जाओ सै तो अपना दादागिरी दिखाण लाग जाओ सै। हाँ, सारा ढूंढ का खर्चा मैं चलाऊं, ले दे मैं करूं, उसने जमा घरां बैठा रहा है, खेत में तो किते पाणी का टोला नहीं लाणा, किते किमे नहीं करदा वो। देख बेटा, मैं तन्नै ठीक कह रही सूं, नौकरी छोड़िए मत ना, ना बाद में पछतावेगा। और उसतै भी कहूँ हूँ, के सोचा है, मैं उसने कहती है कोई नहीं। कवर तो काम ही कर ले रे माँ। बावळा हो गया। कह तो किमे काम ला दे माँ, अनी बेशक हम तो न्यारे हो जावांगे ना, मैं नौकरी कर। मेरी बात सुन, हाँ, न्यारा हो जाइए, मेरे गुगन रोवां सै, उसने भी ब्याह दूंगी, तू ब्याह दिया तो। हाँ, ब्याह लिए तो माँ, तन्ने तो सर पर चढ़ा रख्या है। और कोन करता नौकरी में, हाँ। ना, ना, मुंह आला, बात बड़ी बड़ी कह गया, और दिखा कोनी बोलता। छोरा ने छाती फूक दी, न्यू कही थी, अरे बेटी चोद, तू कर ले काम, कोनी करे फेर, खोपरा खा लिया मेरा, कित मरूं मैं, जा ली सत्संग में, मेरा सत्संग घर का ना निमटता। आज एक बारी घर ना तन्नै मैं बताऊंगी। आ गए? आ गया। के बात? छोड़ आया मैं नौकरी। नौकरी छोड़ आया? और की? क्यां तै? क्यां तै क्या, तू न्यू कहती काम कोन करता है, घरां तू बरान हो रही एकली, काम करना पड़े। तो फिर मन्ने कित ते न्यू कही थी, तू नौकरी छोड़ आई है। अर सारा दिन काम का डंडा रखो, तड़के लाग्या था 6 बजे, फिर वो मैनेजर मेरे पर डांट मारे, इब बोला दिवाली पे बोनस बधाई दूंगा, न्यू कर दूंगा, ना पहल का बधाया ना इब का। तो स्याणा काम करे है जिते अगला रुपये दे है और काम भी मांगेगा, पर इसका मतलब यो थोड़ी है टंडा टीरा बगाया, मैं करदा ही नहीं फिर काम। मैं भी एकला कित कित करूं, और भी एकली की तेरी बिरान माटी हो रही, मेरे पे तो को देखी जाने। तो फिर या तो रहेगी और घर का काम है तो करना ही पड़ेगा। एक वो कुंगर सारा दिन हांडी जा, किमे काम का हाथ नहीं लाना, माँ ने सर पे बैठा रख्या। उसने ना कहो, वो तो लेफ्टिनेंट का है। ये बड़े बेटी थी माँ भी, मन्ने माँ ती लाग्या कहण, माँ भी मेरे सर पे चढ़ गई। माँ ने तो घणा गल में घाल रख्या है यो, बस इसने ना कहो, यो तो इसा हो रहा है। बस मन्ने तो खाट पे दे दे सारा सौदा। और मैंने आज भी न्यू कही थी, मामा मैं रोटी नहीं देऊंगी इसने जब तक वो काम धंधा नहीं करेगा। फिर भी बोला कर लेगा, कर लेगा, ठीक है कर लेगा। आड़े बोलेंगे अपने दो किल्ले फालतू। ले मन्ने दे बैग, के दो किल्ले बोलेंगे। एक न्यू था, वो बात भी नाले दिन न्यू दिख्या करदे, 15-20 हजार हाथ में आ जाया करदे इकट्ठे। फिर के करा स्याणी? तेरी भी बिरान माटी आड़े फिर एकली, किते डांगरां का करे, किते पानी ल्याणा। मैं तो आच्छी भली कही थी, गैल ले चाल मन्ने, हैं? जिस दिन न्यू दिखेगा ना, माँ कल्ली हाड़ है, कमाई बिना पार कोनी पड़े, यो आप गज बरगा सीधा हो जाए। अर मन्ने तो कह दी माँ ती आज काम करेगा तो ठीक है, नहीं मामा मैं न्यारी कर दे। बस ठीक सै, आज ले रोटी पानी बनाऊंगी। ले भाई, मैच में 500 रुपये तो हार गए, उनका भी जुगाड़ करना पड़ा भाई। देने 500 रुपये। लाट साहब। हाँ माँ। हाँ माँ, कित जा सै तू? घरां जाऊँ। घर न जा है? हाँ। तड़क्या का लिकड़्या ओड़े, अरे शर्मा ले, तन्ने शर्म नहीं आमती? वो क्रिकेट खेलूं था मैं, शर्म ने के, मन्ने के बता किसका के गलत कर दिया शर्म ने, शर्म तो नहीं आ रहा जो गलत कर यार, मैं तो खेल के आया हूँ। अरे बेशरम बालक, अरे मन्ने बेशरम ने के कर दिया? के कह दिया? हाँ, के कह दिया मन्ने? उसने भी बेइज्जती कर दी ग्राउंड में भाई ने, सुरेश ने, बता। मेरे तो है ना, तेरे भाई ने, तेरे भावज ने वो बात कह दी है, जो चुप चुप होके ना, मेरे गांव का कोई कहनिया नहीं था। और तू, तू दुष्ट, इसा निरभाग, तन्ने मेरी छाती भर दी कती, हैं? और क्या कहेगा? ठीक है, मैं खेलना है छोड़ दूं, मैं जांदा ही कोनी आज के बाद ग्राउंड में, ठीक है? मैं मेरा किते काम धंधा पकड़ लूंगा, मेरी दो रोटियां जुगाड़ कर लूंगा मैं। न्यू कोनी तो पकड़ा। देख कर राजी कोनी मन्ने, ठीक है? तन्ने लट्ठां तै ल्यूंगी, प्यार तै कह के छिक ली। हाँ, ठीक है। ना मानना है। मैं ओड़े रह लूंगा, जड़ा मन्ने 5-7 हजार की नौकरी मिले, ओड़े खा लूंगा, पी लूंगा। अरे नौकरी छोड़ के ना बैठ गया वो, अरे लोग तमाशा देखेंगे, थू थू कर देंगे, अक पड़े हैं रांड के सांडे। हैं? शर्म नहीं आती थमने? ये गाल में बेइज्जती ना करे, घर आके लिए किमे कहना हो जो, सारे सर पर ना चढ़ो। गाल में बेइज्जती नहीं, आज तो मैं कर रही सूं, और तड़का पूरी गली के तमाशे देखेंगे, फिर बेइज्जती कोनी होवेगी। वा बहू सर पर का गुंजा। ग्राउंड में उसने बेइज्जती कर दी यार, सारी गाल में देखे सारे जने पड़ोसी कुकर लखाण दे रे, इनके सामी ताकती मन्ने मेरी बेइज्जती कर दी। तो ओड ओड कुलंग हांडण के सै, क्रिकेट खेलण के खेल गया था 2 घंटे, 2 घंटे जाऊं हूँ। किते सरकारी कोच तै मिले और वो देवेगा तन्ने तनखा, फ्री फंड में कोनी। और के कह रहा है? हाँ। 500 रुपये किते तो देने पड़ेंगे। क्या के 500 रुपये? अच्छा सै, जी ना काट दूंगी, दांत पाड़न की मेरे आगे जरूरत नहीं। 500 का मैटर कित तै सुन गया तन्ने? कित तै सुन्या 500 का? अच्छा, मन्ने दे हो के दे 2 रुपये। मेरे कान मोर बरगे सैं, बावली मत ना समझिए। वो तो माँ मैच लगा रहे थे और वो मैं हार गया, तो मैंने पहली बार मैच लगा लिया था और उसके राहुल के 500 रुपये देने हैं। हार गया ये इस तरह आले के सट्टा लगा रहा है ना, ये तो मैच में लग गया करे, बात ना कोनी बेरा। सांस बंद कर लिए, राशन की जरूरत ना है, तेरी माँ सूं। आगी समझ में? और मेरे तो है ना, फालतू जबान मत लड़ाइए, तड़का है ना, कान में पकड़ लिए तू किते ना फोड़ दूंगी तेरा सर ने। बस माँ, गाल मत ना किमे कहवो है, क्यों बेइज्जती करने लाग रही है? इतनी शर्म आवे ना। फिर के करना माँ? के करना है? काम धंधा पकड़ो, आज ही सब बूझ ले, किसा घर मांड लिया है। इसे मारे पांच सात मुंह पर। इन्ने कामां जोगा तू, सारा दिन हांडी जावा, काम का हाथ नहीं लावा था। फिर मैं कर लूंगा एक काम धंधा। इब लगी अक्कल। उस पलील वाला छोरा पूछ के आऊं। रपटे खा के करया, पहला तने राजी रजा तक कौन थी जिते कर ले। कोई नहीं, मैं वो लील वाला छोरा धोरै जाके आऊं, गुड़गांव। ठीक सै। उसको पूछ आऊं। अट्टे कह रही है, कदे तीसरा दिन झोला ठा के फिर भाज जावा। कोई बात कोनी, घर बात सुन बेटा। हाँ। तू भी अपना ड्यूटी पे जान लाग जा। ना, मन्ने के छोड़ी है ड्यूटी। अच्छा। मैं तो इसे का कल्याण खातर छुट्टी ले रहा हूँ एक हफ्ते की। अरे भाई, तन्ने तो मेरे तो चाय दी थी कि नौकरी छोड़ के आ गया। नो बनायो करा भी कोनी रे माँ काम। हाँ, ठीक सै, हफ्ता 10 दिन की छुट्टी ले ली थी। इसका नु हो गया, भाई की भी नौकरी गई और तू भी कोन कमांदा, घर का खर्चा कड़ता चाल लगा। बेटी, तू भी ठीक करी थी उस दिन, फिर गाबरू छोरा था, इस मारे तन्ने थोड़ी ही कह री थी, तू दुख मानिए मत ना। माँ बाप खातर है ना, बालक हमेशा बालक ही रहवे। या चीज कोनी होंदी, वो गाबरू था तो उसपै हाथ कोनी ठाणा, को धमकाणा कोनी, को डांटणा कोनी, काम सारे जरूरी हो हैं। अरे इसकै आगे बताइए भी ना माँ, भाई ने नौकरी छोड़ राखी है, फिर नहीं, फिर भाज जागा, तीसरे दिन झोला ठा कै भाई नौकरी लाग रही। अरे थारे तो लुकमा इतना पिट्या सै, धड़ाधड़ मुंह पर लील गेर दिए। सही करया माँ तन्ने, न्यू बिना इसका बाटे खुद का कोनी छूटा रे। हाँ। संगत ऐसे ही पकड़ रहा था, मैं उस दिन आया था ना, उस दिन दो तीन आगे ऐसे संगत थी, वो तो नशेड़ी हूँ हर। कोई बात सिखा दे नशेड़ी इसने नशा में। मैं तेरे कपड़े का प्रेस पारेस करके ना और घाल दूँ। हाँ, ठीक सै, मैं नहा लूँ, मन्ने भी जाणा है फिर। और के। ठीक। देख बेटा, तेरी गैल लाग लिपट के ना मैं काम करवा लूंगी, इतने मेरे टूटे ना सै, और ये दोनों भाई नौकरी पकड़ जाएंगे इब, हैं। और बेटा, वो है राज ठाट बाट सारे ठीक हो जाएंगे।